प्यारे भक्तों, आज हम आपको गुरुवार के दिन लक्ष्मी नारायण का एक दिव्य मंत्र सुनाने वाले हैं, जिसका आप प्रतिदिन 108 बार जाप या श्रवण कर लेते हैं तो आपके जीवन के बहुत सारे कष्ट समाप्त हो जाएंगे। लक्ष्मी नारायण भगवान विष्णु नारायण के रूप में है और देवी लक्ष्मी भगवान विष्णु की पत्नी है। भगवान विष्णु को नारायण के रूप में जाने जाते हैं। जब वह अपनी पत्नी लक्ष्मी के साथ आराम कर रहे होते हैं, ये मंत्र भौतिक संप्रदा और प्रतिष्ठा में आह्वान करने में मदद करता है। देवी लक्ष्मी नारायण की पत्नी हैं। ये दोनों अपने भक्तों को धन और समृद्धि प्रदान करते हैं। इस मंत्र का जाप आपको 3 महीनों तक गुरुवार के दिन जाप करना है। अगर आप ऐसा करते हैं तो भगवान विष्णु और माता लक्ष्मी आपकी सारी इच्छा पूरी करेगी। मंत्र कुछ इस प्रकार है। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण हतम नष्टं च लभ्यते।
ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो
नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहुसहस्रवान्
यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्त्रवान् यस्य स्मरेन् मात्रेण हतं नष्टं
च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रवान् यस्य स्मरेण मात्रेण हतं नष्टं च लभ्यते। ओम ह्री कार्तवीर्यार्जुनो नाम राजा